चैनल सब्सक्राइब करो। राजा जी घरवा अंकुर राज हो, ए राजा जी घरवा नाई बका हो। जी घरवा नाई बका हो, ए सैया जी घरवा नाई बका हो। माँ लक्ष्मी रिकॉर्डिंग स्टूडियो पिपरा। नेपाली राज डीजे कैसे बानी तहनी जानी रौरा बहारा में रहतानी, दाबी तकिया भर हो रतिया एहे बाबूरा बाटे अदतिया। कैसे बानी तनी जानी रौरा बहारा में रहतानी, तर पत बहानी जवनिया में आपका नाम क्या है? अखिया खोजे सैया रोजे भइल बाटे जवनिया बोझे। पिंटू लाल से कही हाल से गाड़ी धली रउआ तत्काल से। अखिया खोजे सैया रोजे भइल बाटे जवनिया बोझे। चितारा चित्तरंजन बानी परसनिया में